कोरोना लेके बढ़िया खबर। अब छत्तीसगढ़ म 24 घंटा कोरोना के जांच होही। बता दिन कि कोरोना जांच के दायरा बढ़ाए बर लगातार प्रयास करत हे सरकार ह। यही क्रम म प्रदेश के 14 नगर निगम म जांच सेंटर खोले के निर्देश नगरीय प्रशासन और स्वास्थ्य विभाग के प्रमुख सचिव ह दिए हे। बता दिन कि अब छत्तीसगढ़ म 24 घंटा कोरोना के जांच होही। त अभी के बड़का खबर, बाढ़त कोरोना संक्रमण ला देखत हुए बढ़िया खबर। अब छत्तीसगढ़ म 24 घंटा कोरोना के जांच होही, जेकर बर 14 नगर निगम म सेंटर बनाए के आदेश जारी कर दिए गए हे। नगरीय प्रशासन और स्वास्थ्य विभाग के प्रमुख सचिव ह आदेश जारी कर दे हे। बता दिन कि सेंटर म 24 घंटा कोरोना के जांच होही। जारी आदेश के अनुसार रायपुर, दुर्ग, भिलाई, बिलासपुर म 10-10 नवा सेंटर बनाए जाही और बाकी नगर निगम क्षेत्र म पांच-पांच सेंटर खोले के निर्देश ह प्रमुख सचिव दिए हे। त अभी के बड़का खबर, अब छत्तीसगढ़ म कोरोना जांच म तेजी आही। 14 सेंटर खोले के बात कहे गए हे, निर्देश दिए गए हे, जेन 24 घंटा कोरोना के जांच करही। तो बता दिन कि रायपुर, दुर्ग, भिलाई, बिलासपुर म 10-10 नवा जांच सेंटर खोले के निर्देश जारी करे गए हे। तो बाकी नगर निगम क्षेत्र म पांच-पांच सेंटर खोले के निर्देश प्रमुख सचिव ह दिए हे। बता दिन कि प्रदेश सरकार शुरू से ही कोरोना जांच के दायरा ल बढ़ाए म जोर देवत रहिसे। सरकार अभी 50 से 65 हजार कोरोना के जांच करत हे, जेकर दायरा बढ़ाए से कोरोना संक्रमित मरीज के जल्द पहचान होही। तो अभी के बड़का खबर, छत्तीसगढ़ म अब 24 घंटे कोरोना के जांच होही, जेकर बर 14 नगर निगम म जांच सेंटर खोले के निर्देश जारी करे गए हे।